जय झूलेलाल, मां मोहित सितपाल तव्हां सभिनी जो स्वागत थो कयां अॼु जे एपिसोड में। अचो त शुरू कयूं अॼु जे तारनि जो खेल। शुरू था कयूं अॼु जी तिथीअ सां। अॼु अंग्रेज़ी तारीख़ 19 सेप्टेम्बर 2023, मंगल जो ॾींहुं, हिंदू महीनो भाद्रपद मास शुक्ल पक्ष जी चौथ तिथि, चंद्र दर्शन निषेध। शुरू था कयूं अॼु जे राशिफल सां। मेष राशि। मेष राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल ते पंहिंजे कोवर्कर्स ऐं एम्प्लॉय जो पूरो साथ मिलंदो। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। स्थान परिवर्तन करण जे लाइ अॼु जो ॾींहुं लाभदायक मञियो वेंदो। अॼु तव्हांजो स्वास्थ्य बि तमामु सुठो रहंदो। वृषभ राशि। वृषभ राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल ते धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। हुननि खे काई ना काई अपॉर्चुनिटी मिलंदी जंहिंमें हुननि खे सफलता जी बि प्राप्ति थींदी। त अॼु जो ॾींहुं तमामु सुख सां गुज़रंदो। मिथुन राशि। मिथुन राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल ते धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि, पर अॼु हुननि खे थोरो स्वास्थ्य ते ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे, न त कोई रोग या बीमारी सताइण जी आशंका आहे। बाक़ी ॾींहुं तव्हांजो सुठो ई गुज़रंदो। कर्क राशि। कर्क राशि वारनि खे अॼु पद उन्नति यानी कैरियर ग्रोथ, व्यापार में वाधारो थियण जी संभावना आहे। अॼु कोई वॾो कार्य बि सिद्ध थी थो सघे। त अॼु जो ॾींहुं तमामु सुख सां गुज़रंदो। स्वास्थ्य बि तव्हांजो ठीक ई रहंदो। सिंह राशि। सिंह राशि वारनि खे अॼु समाज में मान सम्मान ऐं प्रतिष्ठा मिलण जी संभावना आहे। धन प्राप्ति जा बि सुठा योग बीठल आहिनि। स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो। मन ख़ुशि रहंदो। तॾहिं सुख सां गुज़रंदो। कन्या राशि। कन्या राशि वारनि खे अॼु पंहिंजे ख़र्चनि ते थोरो कंट्रोल रखण जी ज़रूरत आहे। त हिसाब किताब में ध्यानु ॾियणो पवंदो, न त थोरी ई लापरवाही सां धन हानि थियण जी आशंका आहे। मां लक्ष्मी जी उपासना या भगवान गणेश जी उपासना तव्हांजे लाइ लाभदायक थींदी। तव्हांजो स्वास्थ्य ठीक ई रहंदो। तुला राशि। तुला राशि वारनि खे अॼु धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। कार्यस्थल ते हुननि खे पंहिंजे कोवर्कर्स ऐं एम्प्लॉय जो पूरो साथ मिलंदो। स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो ऐं ॾींहुं आनंद सां गुज़रंदो। वृश्चिक राशि। वृश्चिक राशि वारनि खे अॼु पंहिंजे वाणीअ ते तमामु कंट्रोल रखी करे ॾींहुं हलाइणो आहे, न त वाद विवाद या मतभेद थियण जी आशंका आहे। बाक़ी स्वास्थ्य तव्हांजो ठीक रहंदो। धन जी प्राप्ति थी सघे। धनु राशि। धनु राशि वारनि खे अॼु पंहिंजे शत्रुअनि ते विजय जी प्राप्ति ऐं कार्यस्थल ते सफलता जी प्राप्ति थियण जी संभावना आहे। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो ऐं ॾींहुं आनंददायक हूंदो। मकर राशि। मकर राशि वारनि खे अॼु पंहिंजे स्वास्थ्य ते थोरो ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे। थी सघे त लिक्विड डाइट फॉलो कंदा त बहितर रहंदो। ख़ासि करे अॼु हुननि खे पंहिंजे पेट जो ध्यानु रखणो पवंदो। कार्यस्थल ते धन जी प्राप्ति तव्हांखे थी सघे। कुंभ राशि। कुंभ राशि वारनि खे अॼु पंहिंजे जीवन साथी सां ऐं पंहिंजे रिश्तेदारनि सां वाद विवाद या मतभेद थियण सां बचणो आहे। हिन करे पंहिंजे वाणीअ ते तमामु कंट्रोल रखी करे ॻाल्हाइणो आहे ऐं जाम सोचे सम्झे करे ॻाल्हाइणो आहे। स्वास्थ्य तव्हांजो ठीक रहंदो। कार्यस्थल ते तव्हांजो ॾींहुं अॼु साधारण ई रहंदो। मीन राशि। मीन राशि वारनि खे अॼु स्वास्थ्य में सुधारो थींदो। बीमारियुनि जो नाश थींदो। अॼु तव्हांखे धन प्राप्ति जा बि सुठा योग बीठल आहिनि। मन तव्हांजो अॼु जाम ख़ुशि रहंदो। तॾहिं आनंददायक हूंदो। अचो त ॾिसूं छा अॼु जे ज्ञान जे पिटारे में। चंद्र दर्शन निषेध। भाद्रपद मास शुक्ल पक्ष जे चौथ जे ॾींहुं, जंहिं ॾींहुं गणपति वेहंदा आहिनि, पूजा चालू थींदी आहे पार्थिव गणपति जी। हुन ॾींहुं चंद्र दर्शन निषेध चयो वियो आहे। हुन सां जुड़ियल जेका पौराणिक कथा आहे कि हिकु दफ़े जी ॻाल्हि आहे कि चंद्रमा जेको आहे उहो गणपति जे मथां खिले थो कि तूं पंहिंजो शरीर ॾिस ऐं तुंहिंजो वाहन जेको चूहो आहे हुनखे ॾिस।
हुन में त ॾींहुं ऐं राति जो फ़र्क़ु आहे। त हिन में भॻवान गणेश क्रोधित था थी वञनि ऐं चंद्रमा खे शाप था ॾियनि कि तूं लुप्त थी वेंदे। त जॾहिं पृथ्वी ते चंद्रमा जो दर्शन नथो थिए कंहिंखे बि त हाहाकार मची वेंदो आहे। सभी देवी देवताउनि वञी करे भॻवान गणेश खे मनायो आहे। त भॻवान गणेश चवनि था भई मां पंहिंजो श्राप त वापसि नथो खणी सघां, पर 15 ॾींहं जेके कला उन्हनि जी वधंदी रहंदी आहे ऐं सॼो पूर्ण रूप में पूर्णिमा जे ॾींहुं ईंदा आहिनि, हुन खां पोइ 15 ॾींहंनि ताईं घटिजंदी वेंदी आहे ऐं जॾहिं सॼो अंधेरो हूंदो आहे उन ॾींहुं उमास हूंदी आहे। इहो श्राप भॻवान भाद्रपद मास शुक्ल पक्ष जे चतुर्थी ॾींहुं ॾिनो हुयो। हिन करे अॼु जे ॾींहं ते चवंदा आहिनि कि जेको बि माण्हू चंद्रमा जो दर्शन कंदो आहे हुन जे मथां पूरो कलंक लॻंदो आहे। अचो त ॾिसूं छा आहे अॼु जो सवाल। अॼु जो सवाल आहे विपुल जी जो, जेके मुंबई महाराष्ट्र जा रहंदड़ आहिनि ऐं हुननि जो सवाल आहे कि कम सां रिलेटेड उहे जाम स्ट्रेस में हली रहिया आहिनि। त विपुल जी, तव्हां हर थर्सडे जे ॾींहुं येलो शइ जो दान करणु चालू कयो ऐं भॻवान कंदो नवंबर खां पोइ तव्हांजो जेतिरा प्रॉब्लम्स हली रहिया आहिनि उहे सभु दूर थी वेंदा। त अॼु जे एपिसोड में एतिरो ई, वरी मिलंदासीं ॿिए एपिसोड में। अगरि तव्हांखे पंहिंजे कुंडली सां रिलेटेड कोई क्वेरीज या सवाल हुजनि त तव्हां असांखे ईमेल करे था सघो info@sindhiplex.com ते। तेसिताईं ॾिसंदा रहो सिंधी प्लेक्स, सिंधियुनि जो पंहिंजो OTT। सत्य सनातन धर्म की जय। जय झूलेलाल।